गावे चली थावे चली राजा थावे चली देवी माई के गावे चली। जय मां विकास जय मां जय मां जय मां जय जय मां। मटियाला सीतामढ़ी मटियाला सीतामढ़ी डायमंड रिकॉर्डिंग स्टूडियो छौरा। मन से मनसा घर ही कलसा धके कोइनी पूजाई हो। जय जय मैया थाली वाली जय जय मैया जोता वाली। अले न देखनी नाही नी देखनी कैसन बाड़ी देवी माई हो। पावे चली ना रे पावे चली नारियलिया चुनर चढ़ावे चली खावे चली राजा खावे चली देवी माई के गावे चली खावे चली राजा खावे चली देवी माई के गावे चली। डीजे विकास जय जय मैया सीरा वाली जय जय मैया जोता वाली जय जय मैया सीरा वाली जय जय मटियाला मैया जोता सीतामढ़ी वाली। मटियाला सीतामढ़ी अजय बिहारी पहनले साड़ी आज चली मोतिहारी हो। जय जय मैया थाली वाली जय जय मैया जोता वाली। चंचल चंद्र सवारी अशोक मंत्र सवारी भीड़ होके उहाँ भारी हो। पावे चली कुछ पावे चली सुतल भगिया जगावे चली खावे चली राजा खावे चली देवी माई के गावे चली चरण में शीश झुकावे चली देवी माई के गावे चली खावे चली राजा खावे चली देवी माई के गावे चली खावे चली राजा खावे चली देवी माई के गावे चली चरण में शीश झुकावे चली देवी माई के गावे चली खावे चली राजा खावे चली देवी माई के गावे चली। डीजे संतोष बाबू हाईटेक रामपुर खजुरिया बाजार मोतिहारी।